मंच सजाए तोर अगोरा मा, कब आबे रघुवर मोर। नर नारी सबो शरण पड़े हे, अज नाम सुखदाई तोर। मंच सजाए तोर अगोरा मा, कब आबे रघुवर मोर। नर नारी सबो शरण पड़े हे, अज नाम सुखदाई तोर। दुनिया के देवता, देवता तो नेता, संत ज्ञानी कर गोहार हो। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु तोला, ये जरा जरा जोहार। दुनिया के देवता, देवता, सबला सिखाथे ये हमर देवता। वाह, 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 वाह। वो बिलवा ल देख, मार दी छेती कल। कोन हुई रे नहीं? कोन ल मारिस हो? मार दिस छेती कल बिलवा के। अउ बिलवा हे, अउ बिलवा हो जाही। छेती बेर के हल्ला शांत करो, हर शांति के साथ बैठो। वो नोनी बैठल के शांति साथ बैठल कहाथे। शांति दाई मन नहीं कहाथे, शांति मतलब खामोश। कते जगह हल्ला करना, कते जगह शांत रहे, समझ नहीं है का? टूटा चप्पल कोरा में धर के बैठे। अब कोन चोरा के लेगही तोर टूटा चप्पल ला? अउ तोर चप्पल ला चोरा के लेगही, राम जी कृपा ले चप्पल चप्पल मिलही। इतना भी अपन आप ले बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रिहिसे। हंसे का बताई कठल गए, कोन से कोलगेट करथा दाई, सबो दांत झर गे। देख देख, तोर मोमबत्ती निकलत हे, गिर जाही, टुक ले। अब इतना भी अपन आप ले बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर बबा रिहिसे। अउ सियान मन बताथे, अउ सियान के बात ला धरना चाहिए कथे। सियान मन बताथे, मोर बबा अउ अंधियार, मोर बबा अउ अंधियार, जब दोनों कोई एक संग खड़े हो जाए, कोनो चिन्ह नहीं सके। केते मोर बबा हरे, केते अंधियार हरे। हाँ, से त पता चले ही मोर बबा हरे कहिके। अत्याचारी करही, रोज के पान तंबाकू खाही, दांत नहीं टूटही। अब इतना भी अपन आप ले बिलवा मत समझ, तोर ले ज्यादा बिलवा मोर महादेवा बिलई माता अइसे कहा। अब बिचारी बिलई तो में ओकर का गलती का? अइसने चे आजकल हमर दीदी महतारी मन झगड़ा होइस, देख ली कर झगड़ा सुन ले, टार बिलई तोर थोथना देखे रे, तोर मुहूं ल टार बिलई तोर थोथना कोन देखे रे? तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना महतारी हो। हाथ जोड़ के निवेदन करों, तुमला कोनो झगड़ा हो तो बिलई कहे तो गलत मत समझना। ए सेती काबर के तोहर ले बढ़ के बिलई हे कहाँ? धमतरी में। तुमला कोनो बिलई कहे तो गलत मत समझना, तुहर ले बढ़ के बिलई हे कहाँ? धमतरी में। हाँ, ओला का कहिथे? प्रेम से बोलो बिलई माता की। हाँ, वो बिलई माता के ताकत अतका हे कि दुनिया के करोड़पति से करोड़पति, खरबपति से खरबपति आदमी वो बिलई माता के चरण में जाके अपन शीश झुकाथे, बिलई माता के चरण में जाके शीश झुकाथे। बिलई माता हम सब ला संकेत करथे कि नारी चाहे तो अपन चरण में कतको बड़े ताकतवर इंसान ला झुकाए के सामर्थ्य रखथे, झुकाए के सामर्थ्य रखथे। वहां ले काली मैया जय कहाथे जन दाई हे। अब बिचारी थोड़ा डार्क काली। तुमला कोनो काली कहे तो गलत मत समझना महतारी हो, काबर तुहर ले बढ़ के एक झन अउ काली हे। कौन? जय काली कलकत्ते वाली, अउ तोर बचन न जाए खाली। जाए काली। प्रेम से बोलो काली मैया की। अउ काली माता कौन? तुमला कोनो काली कहे तो मैं काली के ताकत बतात हूँ कि नारी, नारी प्रीत में राधा बनी गृहस्थी में जानकी, नारी प्रीत में राधा बनी गृहस्थी में जानकी, और काली बनकर शीश काटे जब बात हो आत्मसम्मान की, जब बात हो आत्मसम्मान की। एक काली अउ कौन? देश के आजादी के समय घोड़ा पे सवार होके, एक हाथ में तलवार लिए, एक हाथ में ढाल लिए, कोन हे काली? सिंहासन हिल उठे, राजवंशों ने भृकुटी तानी थी। सिंहासन हिल उठे, राजवंशों ने भृकुटी तानी थी। बूढ़े भारत में भी आई फिर से नई जवानी थी। चमक उठी सन 57 की वह तलवार पुरानी थी। बुंदेलों हरबोलों के मुंह में हमने सुनी कहानी थी। अजी खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी। झांसी वाली रानी। साहू समाज में गर्व होथे कि ओकर कुल में माँ कर्मा देवी के अवतार हो हे। प्रेम से बोलो माँ कर्मा की। माँ कर्मा कौन? जेन अपन हाथ से भगवान श्री कृष्ण ला खिचड़ी खवा। खिचड़ी खिलाए हे। प्रेम से बोलो श्री कृष्ण भगवान की। हम कलार अन, हालांकि कलर कलर कथे हमला, कलर कलर कलार कथे, लेकिन हमरो कुल में एक देवी के अवतार हो हे, वो देवी के नाम हे, प्रेम से बोलो बहादुर कलारिन माता की। अउ बहादुर कलारिन माता कौन हे? जेन अपन सगे बेटा ला मरत ले मार दिस, अपन सगे बेटा ला मौत के घाट उतार दिस, ये सेती कि ओकर बेटा गद्दार रहिस हे, ओकर बेटा समाज अउ देश ला हानि पहुंचावत रहिस हे। ओ माँ ला तकलीफ होइस कि ए माँ के सेती ओ माँ रोवत हे, एक माँ के सेती, मोर औलाद के सेती धरती माँ रोवत हे। ए सेती अपन सगे बेटा ला मौत के घाट उतार दिस। प्रेम से बोलो बहादुर कलारिन माता की। नारी चाहे तो कुछ भी कर सकथे, अउ तुमला कोनो काली कहे तो गलत मत समझना। नारी के ताकत अपन आप में अद्भुत हे। अउ मैं बिलवा कहत हूँ तो कई झन के आत्मा खौलत होही, ओही कैटेगरी के हमू मन हावन कहिके। मत खौलाव, तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझो। काबर? हमर भगवान मन रहिन बिलवा, हम बिलवा हो जान तो का गलत हे? यशोमती मैया से पूछे नंदलाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? मैं क्यों काला? और हम काले हैं तो क्या हुआ? दिल वाले हैं। दिल वाले हैं। अउ पंडरू अउ बिलवा, दुनों ताकत बतात हों। बिलवा ल खड़े कर दे चैत के महीना 12 बजे बिलवा हे, 1 बजे बिलवा हे, 2 बजे, हाँ, जोरदार बोलो, जोरदार बोलो, 1 बजे बिलवा हे, 2 बजे बिलवा छे, 3 बजे गला। पसीना आगे हे, चमक अउ बढ़ चुके हे घाम में गा। लेकिन तभो ले वो ह रात तक के बिलवा के बिलवा हे, उही जगह पंडरू खड़े कर दे। 12 बजे पंडरू, 1 बजे लाल, 2 बजे पीला, रात तक के नीला घलो हो जाय। लेकिन ओरिजिनल बिलवा कलर मतलब पक्का कलर। अब मैं निवेदन करूं भाई साहब, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड, कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। ताली बजा के। ताली बजा। बढ़िया, आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ल ठठाथे। आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ल ठठाथे। आंगनबाड़ी के पाछू डाहन खड़े होके मच्छर कुदाथे। अतका सुघर बइठे के व्यवस्था करे हे निषाद परिवार ह, अब ओमन समाज ले बाहिर हे। अउ जेन आदमी समाज ले बाहिर होथे, न वो घर के रहे, न वो समाज के। मैं नहीं कहत हूँ भैया। जेन आदमी समाज से जुड़ के नहीं रहे, न वो घर के रहे, न वो घाट के रहे। ए सेती सियान मन कहिथे कि बाबू चाहे कछु हो जाए, हर व्यक्ति ला समाज के साथ जुड़ के रहना चाहिए। समाज हम सब ला संबल देथे, समाज हम सब ला सुख दुख में काम आथे। बढ़िया, आधा मन ताली बजावत हे, आधा मन पीठ ला ठठावत हे, आधा मन मच्छर कुदावत हे। मैं निवेदन करूं, आदमी कतको अहंकार करे कि मैं भगवान के सामने नहीं झुकता, बाबू रे, एक दिन तो झुके ल पड़ही। तोर बाप झुके हे अउ तहूँ ल झुके ल पड़ही। आदमी कतको कहे मैं भगवान को नहीं मानता भाई साहब, भगवान नहीं होता, बाबू रे, चुनौती करत हों, तोर बाप झुके हे, तहूँ ल झुके ल पड़ही। काबर? जेन जगह हमर ताकत समाप्त होथे, जेन जगह हमर ताकत समाप्त होथे, बस उही जगह ईश्वर के ताकत के प्रारंभ होथे, ईश्वर के ताकत के प्रारंभ होथे। ये बात के साथ कि जब तुझसे न सुलझे तेरे उलझे हुए धंधे, जब तुझसे न सुलझे तेरे उलझे हुए धंधे, भगवान के इंसाफ पे सब सुलझेगा बंदे। और वही तेरी मुश्किल आसान करेगा, और जो ये इंसान न कर सका वो भगवान करेगा। ताली बजा के। कहे कोतवाल, हमर कोतवाल भैया, हमर चाय पियत रहे वो भैया घर, हमर कोतवाल भैया मिले रहिस, बाबू, हमर गांव में गाड़ा गाड़ा जोहार के भजन चलही ना, हमर गांव के दीदी भैया मन एक नंबर ताली बजाही, पांच गांव ले आए हे, एक नंबर ताली बजाही कहिके कोतवाल भैया, इसी को बोलते हैं ताली। लेकिन कोई बात नहीं कोतवाल भैया, आप बोले रहे हो ताली बाजही कहिके, नहीं बाजी, लेकिन हम बोलबो, देखो कैसे ताली बाजही। हम जब ताली बजाय फायदा बताबो अउ ताली के फायदा बताए के बाद कहूँ ताली नहीं बाजी, हम ताली बजाय फायदा बताबो अउ फायदा बताए के बाद कहूँ ताली नहीं बाजी, हालांकि नहीं है, हालांकि नहीं है अउ नहीं रहे, तीन चीज की आदमी ज्यादा घमंड रथे। हालांकि नहीं है अउ नहीं रहे, तीन चीज की आदमी ज्यादा घमंड रथे। ए सेती सियान मन कहिथे कि बाबू रे, जतका कमावत हस बेटा, ओकर से उपराहा खर्चा मत कर रे। ए राजू, दुनिया ले दिखाए के चक्कर में अपन आप के बर्बादी मत कर बेटा। मोर कर ये हे, मोर कर वो हे, ये हे, वो हे, सब कुछ हे मोर कर। ये दिखाए कोनो आवश्यकता नहीं बेटा, हम गरीब हन रे, हम गरीब ठीक हन बेटा। दुनिया दिखाए के चक्कर में अपन आप के बर्बादी मत कर बेटा। एक दिन ते रोबे अउ बेटा तोर संग तोर माँ बाप रोही रे, दिन बड़ा खराब हो जाही बेटा। जतका कमावत हस, ओकर से उपराहा खर्चा मत कर बेटा। हम कहिथन, हम समाज ल ठगत हन कहिके, भाई साहब, हम समाज ल नहीं, हम तो अपन आप ल ठगथन। अउ एक दिन अइसे ठगाथन कि आखिरी रास्ता अइसे बचथे कि आत्महत्या करे के अलावा अउ कोनो दूसर रास्ता नइ बने, अउ कोनो रास्ता नइ बने। ए सियान मन कहिथे कि बाबू, जतका कमाथन, ओकर से उपराहा खर्चा नइ करना चाहिए। मैं ताली बजाए के फायदा बतात हूँ, मैं छोटे मोटे गांव के बात नइ करों। मैं छोटे मोटे गांव के बात नइ करों, ये बगल गांव मुर्गी, हैं? सुरगी। अच्छा, सुरगी, हाँ, सुरगी, हाँ, क्षमा चाहूँ, सुरगी नहीं कह पा रहे हूँ, मुर्गी। हाँ, हो गे मात्रा मिस्टेक। जीभ हे, एती ओती हो जाथे। ए बगल गांव सुरगी के बात करत हों, चंचल रेस्टोरेंट के बगल के बात करत हों। सब दौड़त हे बस स्टेशन में, अउ सुबह कुन दौड़थे तेला का कथे दाई हो? Morning walk. जोरदार बोलो, सुबह कुन दौड़थे तेला का कथे? मॉर्निंग वॉक कहा दाई, मात्र 1 साल बस बाँचे हे ओकर। वो हंसे का बात हे गा? जेला अपन जिंदगी ल बढ़ाना हे, ओला सुबेरे कुन दौड़े ला पड़ी। जाना हे। अउ सियान मन कहिथे कि सुबह की हवा लाख रुपये की दवा। ओ, सब दौड़त रहिन बस स्टेशन में, ताली पीटत हे। मैं फिर पूछेंव, तुम लोग ताली क्यों बजा रहे हो? ओमन कहे, फायदा होता है। क्या फायदा होता है? किसने बताया? बाबा जी बताए हैं। अंदर में ते बाबा, वो तो बोले नहीं सके। तो कौन बाबा? वो बाबा रामदेव। हमन कहेन कामदेव। बाबा कहे, ताली बजाओ, बाल लंबे और काले पाओ। एक दिन बीत गे, फिर दूसरे दिन ताली पीटत हे, मैं फिर पूछेंव, सब कोई ताली बजा रहे हो, क्यों बजा रहे हो? वो मन उसने कहे, ताली बजाने से बाल लंबे और बाल काले होते हैं। उही जगह 15-16 दीदी मन थोथना धर के बइठे। मैं पूछ परेंव, सब कोई ताली बजात हे, तुमन थोथना ल काबर धर के बइठे हो, तुमन ताली बजाओ। वो मन कहे, का बतान बाबू, हमन ताली ज्यादा बजा पा रहे हैं, बाल लंबा हो छोड़, हमेशा लंबा हो गे। नंद तो आजकल गांव गांव में व्यवस्था होगे ब्यूटी पार्लर के, त बांच गे। नहीं तो अपन अपन घर वाला का पाका में चल दिखाते हैं। वाह, सुमन ने किया कमाल, सबसे पंडरू मेरे। आओ, दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो, केवल मेछच वाले मन। यहाँ आएगा, उधर के चल गए, कौन से कोलगेट कर सकता है, सब उधर झर गए। ताली बजा दे। ताली बजा। धर्म की। हाँ, हाथ उठा के भगवान कसम, मेछा के बात नहीं करों। दोनों हाथ उठाओ, धर्म की। क्या बात, जिन जिन भगवान के नाम में हाथ उठाओ जाओ, भगवान तुम सब लोग उठा दे। अब गलत मत समझो भैया, ऊपर उठना मतलब तरक्की करना। ए गांव में जेला एक बार इंदिरा आवास योजना मिले हे, ओला चार पांच बार मिला। हमन का देही सरकार को। धर्म की। भगवान तुम्हारा फोकट में मोबाइल बंटवाए। आओ एक बार फिर जोरदार धर्म की। भगवान आप सबकी मनोकामना पूरा करे। फिर हाथ धर्म की अउ धर्म का नाश करत, वाह, एमा नाश करे बर हे, वाह। प्राणियों में दुर्भावना हो, प्राणियों में सद्भाव। वाह। सद्भाव। सद्भाव नहीं, क्या मतलब रामायण सुने से? और विश्व का हालत खराब हो गे कोरोना में, कतका हालत खराब हो। दुनिया में सब ठगाथे, तहूं मन ठगा गे। बहुत ठगा। राजिम में कुंभ मेला लगथे, बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा मन आथे, नागा बाबा मन घलो आथे। यहाँ से कोनो नागा बाबा सम्मान करना चाहिए। उसने महानदी कुंभ में मैं नहात गे रहेंव अउ नहात जइसे घाट के ऊपर चढ़त रहेंव, आगू में संत महात्मा के दर्शन, साक्षात नागा बाबा खड़े। मैं कहेंव धन्य जिंदगी, सुत उठ के नहा हों अउ नागा बाबा के दर्शन होत हे कहिके ओकर पाँव ल परत रहेंव भैया, ओकर पाँव ल जइसे परत रहेंव, ओ मोला कहे, हाँ, मन नागा बाबा समझ में दिखत नहीं हे, मोर पटका ल कोन चुरा के भाग गे। दुनिया में सब ठगावत हे, अउ बचना कहाँ हे? नीम अउ पीपल के छाँव, सबले सुघर हे मोर बिल टिकरी गाँव। मैं भगवान केवट राज के परत हों पाँव। पाँव। मैं भगवान श्री राम के परत हों पाँव। अउ जिहाँ सुख के हे ठाँव, अउ सबले सुघर हे मोर बेल टिकरी गाँव। साथ ही सुरगी, बेल टिकरी, मुड़पार, अउ का भरदा? बुची भरदा। हाँ, बुचा। बुची ना? हाँ, बुची भरदा, अउ कुम्हा लोंदी ना? हैं? कुम्हा लोरी, क्षमा चाहूँ, ये थोड़ा लिखा है, मैं कुम्हा लोंदी कहत रहेंव। खैर, ये पांचों गांव से जतक समाज के भाई मन आहे। मारी पिटा ले, ले, कैमरा टेका, कैमरा टेका। ठीक खेलना चाहिए, स्वर्ण पदक जीतना है। एक गांव के लिए केवल एक ही बात कहना चाहूं कि हे राम जी, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना और समस्त कथा अनुरागियों को लंबी जिंदगानी देना, लंबी जिंदगानी देना, लंबी जिंदगानी देना। ताली बजा के, ताली बजा के। श्यावर रामचंद्र शंकर हरि ओम।